वनचरी जय राधा माधव कुंज बिहारी गोपीजन वल्लभ गिरिवरधारी। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे। ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। बेसिक्स ऑफ भगवद गीता सेशन सांगतो. भागवत पुराण कोंकणी तर्फेन सगळ्यांक स्वागत आसा. आम्ही ऑलमोस्ट भगवद गीताची सेशन कंप्लीट करू वता आसाची. हांव एक श्लोक शेअर करता स्क्रीनारी. भगवद्गीतेचे 2.64 रागद्वेष विमुक्तैस्तु विषयानिन्द्रियश्चरन् आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादम् अधिगच्छति. कोणाके मन कमनस्वे श्लोक? हाँ संशु प्रभु जी। यस माताजी. राग द्वेष विमुक्तैस्तु विषयान इंद्रियैश्चरन् आत्मा वश्यैर्विधेयात्मा प्रसादम अधिगच्छति. हरे कृष्ण. कोणाके शंका वा? ओके, कोणे वर्ड टू वर्ड मीनिंग बतावा? सिनोनिम्स. राग attachment, dvesha and detachment, vimuktahi by one who has become free from, two but vishayan sense objects, indriyai by the senses, charan acting upon, atma vaishyai under one's control, vidheya atma one who follows regulated freedom, prasadam the mercy of the Lord, adhigachati attains. Hare Krishna. Translation by His Divinity Srila Prabhupada. Jai Srila Prabhupada. But a person free from all attachment and aversion and able to control his senses through regulative principles of freedom can obtain complete mercy of the Lord. या श्लोक 4 नियमाचे विषय सांगता आसा. मंगलाचरण करून कंटिन्यू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजना सहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन्निति नामिने. नमस्ते सारस्वते देवे
गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति सिद्धांत सरस्वती इति नामिने श्रीवार्षभानवी देवी दैताय कृपाब्धे कृष्ण संबंध विज्ञान दायिने प्रभवे नमः माधुर्योज्वल प्रेमाद्य श्रीरूपानुग भक्तिदा श्री गौर करुणा शक्ति विग्रहाय नमोस्तुते नमस्ते गौरवाणी श्रीमूर्तय दीनतारिणे रूपानुग विरुद्धाप सिद्धांत द्वंद्वहारिणे नमो गौरकिशोराय साक्षात् वैराग्यमूर्ते विप्रलंब रसाम्बोधे पदंबुजाय ते नमः नमो भक्ति विनोदाय सच्चिदानंदनामिने गौरशक्ति स्वरूपाय रूपानुगवरायते गौरवीर्भवद्भूमिस्त्वं निर्दिष्टः सज्जनप्रिय वैष्णवः सर्वभौम श्री जगन्नाथाय ते नमः वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो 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 नमः नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरत्विषे नमः पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकं हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते जयतां सुरतौ पंगोर मम मंद मतिर्गति मत्सर्वस्य पदाम्बोजौ राधा मदन मोहनौ दिव्यावृन्दाय कल्पद्रुमथ श्रीरत्नांगर सिंहासनस्थौ श्रीमत् राधा शील गोविंद देवौ प्रेष्ठालिभिः सेव्यमानौ स्मरामि श्रीमान् रासरसारम्भी वंशीवटत्ततस्थित कर्षन्वेणो स्वनैर्गोपीर्गोपीनाथ श्रियेस्तु नः तप्त काञ्चन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये श्री जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा अपास सगळ्यांचे स्वागत आसा आयचे हे कार्यक्रमांत पूर्ण पुरुषोत्तम श्री कृष्ण परमात्माला चरणारविंदा नमस्कार कोरून हांगाचे श्री श्री राधा श्याम सुंदर लोकल प्रखाल कृष्ण देश यात्राचे जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया आणि हिज डिवाइन श्रीला प्रभुपाद गुरु महाराज आणि पूरा वरिष्ठ भक्तवृंद तांगेले आशीर्वाद मागून घेता असं की आयच्या दिसांतू हे टॉपिका वयरी थोडे शब्द शास्त्रा मुखांतर आणि गुरु महाराजाला मुखारविंदातून ऐकलं आणि मस्त वैष्णव तांगेले तुकून ऐकलं तुमगेले मुखारी प्रस्तुत करू का अति सुंदर जावन आशिल्ले हे टॉपिक असं 4 नियमा विषय बेसिक्स ऑफ भगवद्गीता दिल्लेले तंतू कडेरचे भागांतू हाजे विषय सांगता आसाची तंतू फर्स्ट वर्ड कसं यूज करता आसा इट इज डिक्लेअर्ड इन श्रीमद भागवतम that religion stands for 4 pillars: mercy, austerity, cleanliness and truthfulness. श्रीमद भागवतमान सांगला म्हणून बेसिक्स ऑफ भगवद्गीतेचे त्या पुस्तकांतू हाजे विषय सांगता आसा आता मी श्लोक 2.64 भगवद्गीतेन वाचिल आसा तांतू सांगता आसाच की आमगेले इंद्रिय का बुकोरचे
कसले आर्टिफिशियल नमुनेर कोण प्रयोजन ना कृष्ण भावनामृतांत येवनूची ते करू जावचे म्हणाले तंतू श्रीला प्रभुपाद स्वामी प्रमुख परपटा सांगता असं आणि कृष्ण भावनामृतांत नातील एक वंशाक केदनाय भौतिक आसक्ती असता आणि इंद्रिया वैरी इंद्रिय भोगा खातीर मस्त तृप्ती आश असता म्हणून सांगितलं असं तशीची कृष्ण भावनामृतांत आशिल व्यक्तीक कृष्णनंता कृष्णाक मोग करचिनंता विंगड कसलेय ताका इंट्रस्ट आसना म्हणून सांगितलं असं तेंची आमी पळयत पुरा स्क्रिप्चर्सांतू केदनाय ह्या विशया वैरी मस्त चर्चा असता हांव कृष्ण भावनामृतांतू येवचे वेळारी एक प्रश्न निमगेलेलो आसा हांगा हिजद्रेस राधाकुंड प्रभुजीन प्रकाल कृष्ण देशांत येताना तांणी येताना हांव निमगेले सांगलें की आमगेले सारस्वत ब्राह्मण गौड सारस्वत ब्राह्मणांतू मस्त उपाधी आसना प्रभुजी तशी आमगेल्यांतू एक मुख्य कसं आसा म्हळ्यार मुंजी म्हळ्यार वस्तू आसता ते मुंजी करतना इत निमित्तेन प्रभुजी आमकां आमी एक्चुअली ब्रह्मचर्य न्हू त्या वेळार स्वीकार करता सच मुंजी करतना बट मम्माल आनी अन्नाल आतां कोण गायत्री आयकून म्हणून तेन्ना त्या वेळार आमगेले इत्ते प्रभुजी 4 नियमा विशयी सांगनी त्यांनी म्हणून तेन्ना प्रभुजीन म्हाका अति सुंदर एक उत्तर दिल्लें आसा पळरा आमी सारस्वत ब्राह्मणां आमकां तें सांगता म्हणून ना इतलें म्हळ्यार ते 4 नियम आमगेल्यांतू इम्बायब जावन आसा परंपरा जावन त्या 4 नियम सांगता म्हण सांगचे अगत्य ना म्हणून ते सांगचे अगत्य केद नासचे 16 अध्याय आणि 17 अध्याय भगवद्गीतेंतू अति सुंदर जावन कृष्णान सांगिल्लें आसा त्या अध्यायांत कसो टायटल म्हळ्यार द डिवाइन अँड डिमॉनिक नेचर 16 अध्यायाचे टायटल आणि 17 अध्यायाचे टायटल कसो आसा म्हळ्यार द डिविजन्स ऑफ फेथ ते दोन्ही अध्यायांतू हे 4 नियमा विशय आणि ताजे पिल्लर्स कसो लाय म्हणलें आमकां अर्थ करून दिल्लेलो आसा कृष्णान तर श्रीला प्रभुपाद स्वामीन विस्तार जावन त्या 2 अध्यायांतू परपटांतूय सांगिल्लें आसा आमकां मना करून दिवचें तांतू थोडेची येवचे 30-40 मिनिटांतू आमकां मना करूंक प्रयत्न करुया अपास शेअर करता असं स्लाइड ह्या स्लाइडांत तुमकां दिसू पुरो 4 नियमा विशयी सांगता आसाची 4 पिल्लर्स ऑफ धर्मा केन्ना हे ब्रोक जावचे म्हणाले हांतू दाखयता आसाची आनी नेक्स्ट स्लाइडान सांगता आसाची 4 नियमा विशयी सांगता आसाची ते 4 नियम खंयचे बेस्ड जावन म्हणाले सत्यम तप शौचम दया हे 4 पिल्लर आसा आम्ही फॉलो करका म्हणून श्रीमद भागवतम सांगता आसाची सत्य मानतू केदनाय सत्य सांगचे विषय ऑस्टरिटी तपा सेल्फ डिसिप्लिना विषयी सांगता आसाची शौचम शुद्धीकरणाचे शुद्धता विषयी सांगता आसाची दया विंगड जना वैरी विंगड जीवा वैरी मर्सी कंपॅशन सांगता आसा हांतू ते कशी ब्रेक जावचे इंटॉक्सिकेशन तांतू ऑस्टरिटी म्हणलें तपा ब्रेक जाता आसा इलिसिट सेक्स परस्त्री परपुरुष आणि आमगेले काम ताज वयर आशिल्ल्यान तूं क्लिनलीनेस म्हणलें शौचम म्हणलें
नियम ब्रेक जाता असं. आणि गॅम्बलिंग म्हणलांतू सत्य त्या पिल्लर ब्रेक जाता असं. आणि मीट इटिंग अंतू मर्सी म्हणला नियम ब्रेक जाता असं. ಭಗವದ್ಗೀತೆ ಹಂಗ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಸ್ಲೈಡ್ ಅಂತ ಸಂಗಿಲ್ಲ ಸರ್. ಭಗವದ್ಗೀತೆ 15 ಅಧ್ಯಾಯ ಅಂತ ಎಕ್ಕ ಶ್ಲೋಕ ಪರ್ಪಟ್ ಅಂತ ಸಂಗ್ತಾ ಸರ್. ಬೇಸಿಕ್ ಪ್ರಿನ್ಸಿಪಲ್ ಆಫ್ ಡಿವೋಷನಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಇಸ್ ಡಿಟ್ಯಾಚ್ಮೆಂಟ್ ಫ್ರಮ್ ಮೆಟೀರಿಯಲ್ ಆಕ್ಟಿವಿಟೀಸ್ ಅಂಡ್ ಅಟ್ಯಾಚ್ಮೆಂಟ್ ಟು ದ ಟ್ರಾನ್ಸೆಂಡೆಂಟಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಆಫ್ ಲಾರ್ಡ್. देवाल केंद्र कोरनु आम्ही केदना मुखार सिताच की तेदना भौतिक इंद्रिय तृप्तीक आमगेला इंपॉर्टन्स भारी उणी जाता. श्रीमद भागवत श्लोकं कोट केलेलं असं 7 स्कंदांतू 11 अध्याय 8 श्लोकांतू कसल्या म्हणाल्या तशीची सायन्स ऑफ सेल्फ रिअलायझेशन अंतू भक्ती विषय कृष्णा वैरशील भक्ती विषय वेरी इम्पॉर्टन्स दिलेलं असं. एवचे थोडे अंतू आम्ही प्रयत्न करूया की उदाहरण अंतू स्क्रिप्चर्स कसं सकड उदाहरण असं आमगेल कतिरी ये नियम फॉलो करूक जो ते ब्रेक केलेल्या जणाक कशी कष्ट पावता म्हणाला. इंद्रिय तृप्ती म्हणाला पूरा जीव असता ताका मनीस जेवका म्हणना मृगा काही ते इंद्रिय तृप्ती म्हणाला असं. इंद्रिय तृप्ती कोरका म्हणाला हे भारी कष्टार आशिल्ली वस्तू नाही. जलेरी मनुष्य जन्म मेळ्ळलो आसा आमकां. तांतू सर्वश्रेष्ठ जावन आशिल्ले सारस्वत ब्राह्मणा तांतू जन्म मेळ्ळलो आसा. आतिल्या भितर शुद्धीकरण आशिल्ल्या ह्या अपूर्व जावन आशिल्ले मनुष्य जन्मांतू आम्ही मुख्य उद्देश कसले म्हणाल सुरवेर मना करून घेवका साधू संघ आणि आमगेले इंद्रिय तृप्ती तुकून वैरी वचून कृष्णालंतू मन दिवका म्हणाले आम्ही अर्थ करून घेवका. नो मीट इटिंग म्हणलांतू आम्ही पळयला की मर्सी म्हणलेले पिल्लर खंबो धर्माचे ताका तिरस्कार करताची मीट इटिंग केली म्हणजे अति सुंदर जावन आशिल्ले मृगहरील काणी आम्ही ऐकला मस्त पंता. जलेरी मृगहरी कशें आशिल्लो पूरा नमुने एक मन अंतू कंची सगळे मृग मेळता दोळ्या एद्राक ताका मारत आशिल्लो. मारून जत्ताची अशी मारची मात्र नाही ताका अर्ध जिवारी ताका सोडत आशिल्लो. ताका गोतून आशिल्ली की त्या मृगा तशें करूनच जमू. त्या वेळार कसं जत म्हळ्यार नारद मुनी थंय येता आनी ताका सांगता पळय तूं करची भारी चुकी अशी दुःख दिवच नज त्या मृगाक म्हणून. नारद मुनील ते संघांतू एक पंत आशिल्ले त्या संघांतू मृगहरी कसं करता म्हळ्यार ताका बायलेल्या वचून निमगोवन कोरून तांणी ताका सपोर्ट करना म्हणटना हे क्रूर ताका सपोर्ट करना म्हणटना तो तागेले बिल्लू बाण कट्ट करून देवाल नांव कडसूर करता. ताजे नंतर एक पण नारद मुनी विंगड ऋषी लोट येतना मृगहरी अवस्था अशी आस की तो मुई येताय मस्ती ना तिला कशी वच्चू जत्ता म्हणाल पळयता असं. अंतू कसं मुख्य उद्देश आम्ही सांगितलं असतं मृगहरील तसला जीवजाला मारचे एक क्रुअल हंटर क्रूर जावन आशिल्ले एक व्यक्तीक कशी ता गोतून आशिल्ले
जाल्यार मस्तपण कसं जाता गोत्त सुनताय मी मस्त तसल क्रूर कार्य करताची जाल्यार नारद मुनीला एक संघान ताका तसल प्रवृत्ती तुकून भायर हाडू जाल्ला अनेक नियम कसं आशिल्ले नो इंटॉक्सिकेशन मधुरापान मस्तपंता अल्कोहोल ड्रग्स टोबॅको कॅफेन तसल पूरा घेवचे अभ्यासू मनुष्य जन्म आसा कलियुगांतू एस्पेशली कसं करताच म्हणल्यार कसलेय एक पार्टी म्हणल्यार कुडले इंटॉक्सिकेशनाचे मूर्धन्य पावताची ते किट्टी पार्टी जावो हॉड पार्टी जावो वार्डीक जावो कसलेय अवस्थांतू तपा म्हणलेले धर्म ताका विरोध करताची कलियुगांतू वाट पळयलेलंच कलीन ह्या सकड जागेरी वचून राबूक आम्ही पळयला की कृष्णाला यदुवंशाचे अंत श्रीमद भागवतम सांगू अस इतिमितीन यदुवंश अंत जालेले त्यांनी पूरा यदू त्यांनी येता मारून घेवचे कारण कसं म्हणल्यार मधुरापान प्रभास क्षेत्रांतू त्यांनी पिवन कोरनु तांगेले बुद्धी भ्रम जावन येता सनसन्नीकार्याक लढाई कोरनु येता मारून घेवन त्यांनी जीव त्याग केलेलो आसा असले भितर व्हड उदाहरण इंटॉक्सिकेशना विशय तिन्नीचे गॅम्बलिंग नो गॅम्बलिंग सत्य म्हणल्यार धर्माक विरोध करता आसा फट्टी सांगचे इतिमितीन फट्टी सांगचे म्हणल्यार आमगेले इंद्रिय तृप्ती खातीर सत्य सांगना तिले ते काम करचे आम्ही महाभारतान पळयला की कौरव आणि पांडवा तांगेले डायस गेम चूद खेळचे कसं केलेलं त्यांनी शकुनीन दुर्योधनान शकुनी मुखांतर तांकां फोटोन चीट कोरनु पांडवा तांकां खेळान सोलसिले गॅम्बलिंगांतू युधिष्ठिरान निमगोचे आसके अशी खेळची की आमी कसले दवरू आसा तेन्ना शकुनीन सांगू आसके आमी कसल चढू अशी खेळची खातीर कसले पुणी दवरका न्हू म्हूण सांगून दवर सूर केलेले पुरा तांगेले राज्य तांणी समेत द्रौपदी समेत गेल्ले एक गॅम्बलिंग गेम अंतू डायस गेम अंतू शास्त्रांतू उल्लेख दिल्लेलो आसा अनेक कसले परस्त्री परपुरुष इलिसिट सेक्स शौच्यम म्हणलेले धर्म उल्लेख करचे मस्त उदाहरण आसाची शास्त्रांतू रावणाले शूर्पणखाले शूर्पणखा कसं जालेले शूर्पणखाक काम विभोर जाल्ली ती कोणा पळोवन रामा पळोवन त्या वेळार रामाले घेनी वतना रामान म्हणलं लक्ष्मणाला वसा म्हणून लक्ष्मणा कसं म्हण कळताच कसं केलं नाक कट केले नांक तांत पळयत इलिसिट सेक्साचे रिसल्ट तिगेल एक काम मितीन सकलो रावणालानी रामाल युद्ध चल्लेलें तीन कसं सांगलें रावणा वचून अशी सांगली की सीता तितली चंदी कोणय ना म्हणून रावणय तांचो सिरकलो
कामाक अंतू आणि ते क्रोध जावन येवन ताका भायर येवचे जायनी येवन सीता अपहरण करून व्हेल्ले इतिमितिना सेक्शुअल डिझायर एक अति सुंदर काणी आसा भर्तृहरी म्हणलेले संस्कृत स्कॉलर आशिल्लो तांणी तांणी कसं सांगिल्लें म्हणल्यार तांगेले षटकम म्हणलेलें पुस्तकांतू पद्यावलींतू एक गांवांत एक राय आशिल्लो अति सुंदर राज्य अंतू मस्त दुडवाळो रायो व्हड गांव ताणें एक पण कसं केलें म्हणल्यार तागेले एक संन्यास येयलो आनी ताका एक अमूल्य जावन आशिल्लें एक रत्न दिल्लें आनी रायाला सांगलें तुका आशिल्ले भितर प्रीत आशिल्ले व्यक्तीक हें रत्न तूं दिवका म्हणून तेन्ना ताणें कसं केलें म्हणल्यार अंतपुरा वचून तागेल्या मुख्य जावन आशिल्ल्या राणीक तें रत्न दिल्लें मस्त दीस नंतर तागेले रायाल त्या दरबारांतू एकली चंदेक बायल मनशी तें रत्न घेवन येतास आनी रायाल हांवें सांगलें राया म्हाका तूं म्हणल्यार भारी खुशी हें रत्न तूं स्विकार कोरका रत्न दिलेल्यान कसं म्हणलां म्हणल्यार म्हाका आशिल्ले भितर खुशी कोण आसा ताका हें रत्न दिवका म्हण सांगिल्लें आसा तें रत्न पळयतना ह्या रायाक भारी आश्चर्य जाता अरे हें रत्न हांव म्हगेले बायले दिल्लें मू राणीक तिणी कोणा दिल्लें म्हूण आलोचन करता आसा तेन्ना ताका पुरा मनांत येता कसो येता लस्टी डिझायरा विशय येता कामा विशय तेन्ना ताणें अति सुंदर जावन आशिल्लें एक षटकम बरोवचें आसा सुरवेरी तेरायाना कसं बरोवचें सौंदर्य शतक म्हणल्यार बरोवचें आसा हें इन्सिडेंट जातना वैराग्य शतक म्हणलें तूं तातूंत एक श्लोक अशी आसा की यां चिंतयामि सततं मयि सा विरक्ता सापन्यमच्यति जनमसं सनयोज्यनस्का अस्मत्कृते च परितुष्य तिकादिचन्या दिक्तां च तं च मदनं च इमां च मां च कसं जर तू या चिंतयामि सततं हांव कोणा प्रितीरी हे रत्न दिल्लें की तेगेल उडगास कोर न्हू तिका मैसा विरक्ता तिका मिगेल वैरी कांय तात्पर्य ना मिगेल वैरी विरक्ती आशिल्लें तिणी कसं केल्लें सा अपि अन्यमिच्छति जनम सापन्यमिच्छति जनम तिणें तें रत्न काणू विंगडकल्या वैरी तिगेल कुश कोण आसा ताका दिल्लें तागेल वैरी कामा आशिल्ली तिका सजन्य अन्य सक्ता त्या मेळ्ळेल्यान कसं केल्लें ताका विंगडेक स्त्रिया वैरी आसक्ती आशिल्लें सा जन अन्य सक्ता जाल्यार तिणी कसं केल्लें अस्मत्कृते च परितुष्ट काचितन्या ते तिणें विंगड कोणाकी दिल्लें तशी मस्त जणाले ते वचून कडेरी आतां म्हाका पावता आसा कडेरच्या श्लोकांत कडेरच्या वर्सांत कसं सांगता दिक्तां च तं च मदनं च इमां च मां च तेंची हांव कितलेय मोग कोरो म्हाका कसो जल्मले रे धिक्कार मिगेल वैरी
मिगेल वैरी मात्र नाही हांव कोणा सकड लेक्किले तगेल वैरी ताणी कोणा लेक्किले नाही तीणी कोणा लेक्किले तगेल वैरी पूरा धिक्कार कामदेवा वैरी धिक्कार आणि मक्क हांडिल लिकाय इगेल वैरे धिक्कार भारी कष्टाची यही ते श्लोक सांगिले वैराग्य शतकांतू की काम म्हणल वस्तू अस म्हणजले रे ताका कसले मोल ना एस्पेशली कलियुगांतू त्या वेळारी भर्तृहरी नशीर वेळारी असतल अति सुंदर संस्कृत श्लोक येत आशिल्ले आता कसं जाता असं पेट्टू खाता असायची असल असल अवस्थांतू मस्त उदाहरण असं श्रीमद भागवत मानतो अजामिल चरित्र ब्राह्मण कुलांतू जन्म जल्ल मनीषू पूरा नमुने ब्राह्मणत्वशील पालन करतशील जलेरी कसं जल्ले एक पंथा एक शूद्राणी आणि शूद्र त्यांनी संभव कोर्च पळोवन तेगेले मन चंचलित जाल्ले चंचलित जावन तांणे बायलेक तेगेले आनम्माक पूरा सोडले इतकी भाग्यान तेगेले पुत्ताल नाव नारायण म्हणून दवरलेले मितीन देवाल नावा शक्ती बलन कडेरी थोडे रिलीफ मिळून तो देवालय पावच तसला अवस्था आम्ही श्रीमद भागवत मध्ये ऐकलेलं असं तुम्ही श्रीमद भागवत मानतो मस्त नमुने विवरण असं केदनाय तुम्ही ऐकूचे कार्तिक महिन्यांतू एक काणी कसले कृष्णाला बेण्णी चोरचे लोणी तजनंतर कृष्णा बांधून जत्तची कृष्णान भायर वचूस तेगेले नंद महाराजाला गार्डनांतू तेन्ना दोन्ही रूक रबून असता त्या रुखा नाव कसं कसं आशिल्लें यमलार्जुना ट्रीज यमलार्जुन फुल रिलीजन मान कोण आशिल्ल्याची नळकुवेर आणि मणिग्रीव कोणाल पूत कुवेराले देवता तंगेले ट्रेशरर जावन आशिल्ले कुवेराल चढूव कसं जालें तांकां त्यांनी मन्मथ जावन पिवनू कोरनू विंगड अप्सरा ओटू थंय आशिल्ले तडाकांतू खेळता आशिल्ल्याची बोधू ना कैलासांत आशिल्ले त्या जागेरी इतिमितीन तशें जाल्लेले अति दुड्ड आशिल्ले एक रायाल चढू इन्फ्लुएन्स पुरा नमुन्याचे आसा सुलभेरी वायट वाटेर वचचे अवस्था आशिल्ले तशी जाली तांकां पिवनू कोरनू विंगड स्त्रिया ओटू भोग करता असताना नारद मुनी नेत्तना तांणी नारद मुनी काय म्हणल्यार दिनी ते नारद मुनी ताका शाप दिवचे आसा तुम्ही अवंगाल नदींत राबल्याची म्हाका पळोवन कसं म्हणताय तुमकां कळना तुम्ही रूख जेवची म्हण सांगून यमलार्जुना म्हणल्यार नावारी कृष्णाला गार्डनांत तांणी रूख जावन राबताची एक दोन्ही वर्ष नाही इतकी युग रूख जावन राबताची तांणी चूक मना करून घेतना नारद मुनी पांयार पडू आसा म्हाका चूक जाल्ले हे स्वामी म्हाका तूं माफ कोर का म्हण सांगून ताणें सांगू आसा हांव शाप दिवन जाल्ले जाल्यारी हातून तुमकां कसलेंय करूं जायना कृष्ण केदना गोलोकांत येतकी आनी यशोदा मैयान कृष्णाक बांधून हे करतना तुमकां कृष्ण येवन शाप विमुक्त करता म्हणून सांगून अनुग्रह दिवचे आसा आनी तुमी लेख पुरो श्रीमद भागवत मान मात्र शिवाय सुग्रीवाल काणी काण पळय रामायणांत रामान कसं म्हणलें सुग्रीवा तुका सहाय हांव करता
वाली गाव मारता आणि तुका राज्याभिषेक कोणतेही बसकर येता किष्किंदाचे आणि रामान वाली मारू असं तदनंतर पावसाळी वळारी खैव चुजानेतील समयांतू सुग्रीवान कसं करचे हे दोन नियम इंटॉक्सिकेशन अँड illicit sex lust टोटली इन्वॉल्व झालेलं पेट्टा का तर कसं अक्कल करू का म्हणून कळना कितली की पण लक्ष्मणान वचून आपायता नाही तो भायरी आहे ना तंतू बुड्डून असं पिवचे करचन तू एन्जॉय करचन तू टोटली रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल वायलेशन करून आमक पळयत असल असल अवस्था आत्ता कालांतू अति तीव्र जावन आसा ॲनिमल सिव्हिलायझेशन म्हणून शिला प्रभुपादान म्हणला आमगेले भौतिक जगतांतू कसं असं ऍक्टिव्हिटीज या 4 नियम पुरा उल्लेख करता तसल्या ऍक्टिव्हिटीज ऍडव्हर्टायझिंग बिझनेस पळयाची कसं करता असाची आमक नक्क जल्लेल एक वस्तू काम क्रोधा बेतीना ते आकर्षण करून आमगेल कतिर खरीदारी करायचं असाची इतिमितेना बिंगड जण दाखवून ते इम्प्रेस करच कतीरी म्युझिक इंडस्ट्री पळयाची एक पर्टिक्युलर सॉन्ग पद ताका ताळ आम्ही म्हणून पुराची आमक भारी इंटरेस्टेड ऐकत आता म्युझिक झिंग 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 जातना तंतुल अर्थ तू पळयले री प्युअरली ताजी अर्थ कसं जत म्हळे री एकय फेल्युअर इन लव्ह स्टोरी ऑर टुवर्ड्स लव्ह अल्टिमेटली टुवर्ड्स सेक्स लाईफ ऑपोजिट सेक्स अट्रॅक्शन आशिल्ल्या भितर हॉट अट्रॅक्शन खंयचेय सिनेमा जावो सिरियल जावो तंतू ते सिनेमा सिरियल पळयतना आमकां शिक्का म्हणना 4 नियम कशी या करचे म्हणून ते पळयले री कळटा ऑल 4 प्रिन्सिपल्स वायलेट करता रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स एनी मूवी और एनी सीरियल त्या मॅटराक violation of 4 regulative principles majority of them ताका आम्ही टाइम कितली काण पळयतात ते टीव्ही येत राबायसून भारी कष्ट अवस्था आसा आणि आम्ही कसले निमगेतन कसं सांगता की आमकां चूर फुर्सत ना आशिल्ले टाइम मेळना आशिल्ले म्हणून टाइम मेळना नाही टाइम आम्ही कशी मॅनेज करचे म्हणून आमकां गोत नातील मी ते मस्त पण तसं अवस्था रे असत की मृग हरिवरी आम्ही करची चूकी म्हणून आमकां गोतू ना चॅप्टर 17 सांगिल वरी भगवद्गीतेचे चॅप्टर 16 आणि 17 तू डेमॉनिक ऍक्टिव्हिटीचा विषय सांगता असं आमगेल आमकां देवानं फ्री विल दिलेलं असं कंची सम कंची चुकी म्हणून आमकां मना करून घेऊन करूक जल्लेरी आमगेल सहवासू संघ 4 नियम पालन करण्यातील जणा लोटस म्हण जल्लेरी कसं जाता आम्ही लेखताची मी गेलो टाशील 5 जण तशी करता असाची तेन्ना हांव करची सम चुकी नाही नव्हे म्हणून आमकां दिसता 5 जणांन केलेलं कुडले ते सम म्हण जायनी 100 जणांन केलेलं कुडले ते सम म्हण जायनी 1000 जणांन केलेलं कुडले ते सम म्हण जायनी शास्त्रांत कसं सांगिले तक्क मुखांतर ते सम की चुकी म्हणाल पळोवप रागद्वेष विमुक्तैस्तु विषयानिन्द्रियश्चरन् आत्मवस्यैर्विधये आत्मा
प्रसादम अधिगच्छति. कसं म्हणता सची, एक व्यक्ती का पूरा नमुन्याच्या इंद्रिय विषयातून दूर बुजत गेलेली. कशी दूर बुजत गेलेली? नियम पालन करणं आणि प्रसादम अधिगच्छति. देवाला कृष्णाला कृपा मितीन त्या व्यक्ती का कृष्ण भावनामृतांतू मुखार सोलवच्चु जाता म्हणलं. आम्ही सुरुवे राजी कळला श्लोकांतू संगीलस कृष्णान लेखली म्हणजे री कसले जाता. श्रीला प्रभुपाद स्वाम्यांना चैतन्य चरितामृतान सांगवस की 16 माला हरे कृष्ण महामंत्र केतनाय जप कोरकाम. त्या जप केलेल्या व्यक्ती का कृष्ण भावनामृतांतू मुखार सूचक जाता. केतन ते व्यक्ती मन दीवनु जप करणं की तो व्यक्ती या 4 नियमाचे उल्लेख करूक तका इंटरेस्ट असता. माया तगेल वैरी युद्ध करता असता तका आकर्षण करूक इत म्हणल्यारी देवाला नाव जप करचंतू तगेल क्वालिटी उन आशिल्ली मितीन. आम्ही एकाक पण लेख पुरोची एक दीस नव्हे कसं जगता केल्लेरी म्हणून त्या भावना एक दीस सोडून केदना आम्ही सिरकून पडताची माया लोट्टू म्हणाले आमकां कोतनु. दोन्ही अध्यायांतू 58 आणि 59 श्लोक आसा. आवा ट्राय करतो ते शेअर करूक. यदा संहरते चायं कूर्मोऽग्निव सर्वसः इंद्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठता. कोणी ऐकलं म्हणताच वा हे श्लोक. यदा संवरते चायं कूर्मोऽङ्गानीव सर्वशः इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कसं सांगितलं असं टॉर्टॉइस उदाहरण दिलेलं असं. कसं म्हणतात टॉर्टॉइस आहे का कुंकणीना? एनीवन नोस? कासव कासव तक्का उदाहरण दिलेलं असं ना या श्लोका मुखांतर. आमगेल इंद्रिय टॉर्टॉइस आवरी माया पळयलेली ಕೂಡಲೇ कसं करता भितर वचूक पळोवका आणि आमगे परफेक्ट कॉन्शियसनेस भावना कसल्या म्हळ्यार आमकां गोत आसा. आमगे मूल उद्देश हे प्रपंचांत येईल कसल्या का कृष्णाला सेव करचे खातीर भक्ता तांगेल सेव करचे खातीर. इंद्रिय तृप्ती पळयतना त्या इंद्रिय तृप्ती जागेर तुकून आम्ही टॉर्टोसावरी केदन भितर येताच की तेदना आमगे सक्सेस आसा म्हणून ह्या श्लोका मुखांतर सांगता आसाची. तशीच अनेक श्लोकांत की विषया विन 2.59 अंतू
विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिना रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. कोणी सांगता हा श्लोक? हरे कृष्ण. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. थँक्यू महाराज. कसं सांगता सजंतू? आत्मा कशी भौतिक एन्जॉयमेंट तुकून भायर येवचें जाता. इत म्हळ्यार आत्मा तुकून तें वचना. आमकां केन्नाय आमगेले इंद्रियाक तृप्ती करता म्हणलेलें आसता. इंद्रिय तृप्ती जावका म्हणलेलें आसा. ताका कृष्ण कसं कसं बाय एक्सपिरियन्सिंग हायर टेस्ट. त्या इंद्रियाक आमी सोडूंक जायना. मस्त पंत कसं लेखताची हांव एक कडेन वचून न्हुतं बसता ना म्हणजे रे हांव कंट्रोल करता. ते कंट्रोल केलेले तशी कसं जाता म्हणल्यार रे आमगेले लिमिटा भायर येता ते कंट्रोल. एक कसं म्हणटा ताका फुग्ग्यांत वारी घालतस ते फुग्गो एक लेवल जाता भेतून वता. तशीच आमगेली इंद्रियां आमी कंट्रोल करून राबयताची. जाल्यार कसले एक अवसर येतना ते कंट्रोल टोटली आउट जाता. सेन्स ग्रॅटिफिकेशन अंतू एस्पेशली लस्ट अंतू आमी पळयलेलो की सौरभ कसो ते विश्वामित्र मुनी मेनी सच एलिवेटेड सोल्स. तशीच हिस्ट्रीन पळयलेलो आसा हेरकुलियन टास्क केलेले मस्त राया तांणी आसाची. तांणी राज्य त्या ह्या सकड तांकां मारून उड्डोवन कडू जाल्यार ही लस्टा येद्राक तांणी सरकून पडलेलो आसाची. पॉवर ऑफ लस्ट म्हणटा ताका. तेंची आमगेली इंद्रियां आमकां कंट्रोल आमी कंट्रोल करची न्हय. त्या इंद्रियाक आमी कशी डावटेल करून कृष्ण भावना अमृतांत हाडका म्हणलें कशी करची ते. फर्स्ट सांगिल्लें आमी आमगेले एक्टिविटीज जस्ट शेअर दिस. भक्ती रसामृत सिंधून सांगिल्लें आसा सर्वोपाधि विनिर्मुक्तं तत्परत्वेन निर्मलम् ऋषिकेन ऋषिकेश सेवनं भक्तिरुच्यते. कोणाके म्हणून की अति सुंदर हे श्लोक भक्तिशास्त्री श्लोक. ट्राय करता सर्वोपाधि निर्मुक्तं तत्परेत्वन निर्मलं ऋषिकेण ऋषिकेशं सेवनं भक्तिरुच्यते. थँक्यू मातु. सेवनरुच्यते. सेवनं भक्तिरुच्यते. थँक्यू. कसं म्हणता सची डिवोशनल सर्विस भक्तीन तू आमगेल पूरा इंद्रिय भक्ती सेवेक कृष्णाल बगेन आमी ताका डावटेल कोरका म्हणटास. इतेका ऋषिकेन ऋषिकेश आमगेल पूरा इंद्रियाचे कंट्रोल मास्टर कोण कृष्ण. त्या कृष्णानंतर डावटेल करून विंगड खंयी डावटेल करून आमी प्रयोजन ना. विंगड कोणालाय वैर आसक्ती दवरून प्रयोजन ना. तेन्ना नेक्स्ट कसं सांगता आसा तशी करतना देवाल सेव करतना त्या जीव दोन्ही नमुनेर आशिल्ले एफेक्ट येता. एक तागेले मेटिरियल डेजिग्नेशन हांव दुडवाळू हांव भयंकर पॉवरफुल हांव म्हाका हें आसा म्हाका तें आसा म्हणाल पुरा डेजिग्नेशन तागेलें वता. हांव कृष्णाले सेवक म्हाका कसलेय योग्यता ना. कृष्णाल चरणानंता भक्ता तांगेले सेव अनंता
मग कसलंही योग्य तर ना म्हणाला तो मना करून घेता. दोन्हीच कसं जाता या भौतिक जगतांत आणि जीव जन्म घेतील असं भौतिक जगतांतू दुःखालयामाची अशाश्वतमशिलीय जगांतू त्या सेव करताना कृष्णाला तागेले शुद्धीकरण जाता. त्या आत्माचे त्या देहाचे शुद्धीकरण जाता. मागीर कृष्ण पळोवन घेत की ताका कशी कोरका म्हणाले. प्रल्हाद महाराजाला उदाहरण आम्ही पळयलेलं आसा. तेंची आमगेले मुख्य उद्देश कसं जावका म्हळ्यार कृष्णाला सेव करचे. आमकां कसलेही योग्यता ना कृष्णाला सेव करचे नंतर. श्रीमद भागवतमांतू अति सुंदर एक श्लोक अस की यस्यस्ति भक्तिर्भगवत्य किंचना सर्वैर्गुणैस्तत्र समस्तसे सुराः हरावभक्तस्य कुतो महद्गुणा मनोरथेन सतितावतोभिः. कृष्ण भावनामृतांतू सेव करचे व्यक्तीक शुद्धता आशिल पूरा गुण आणि देवता तांगेल अनुग्रह असता. कंची व्यक्ती कृष्ण भावनामृता नाकी तो व्यक्ती तागेले मन खै सकड त्या गुण या भौतिक प्रपंचाचे आकर्षणांत असता. थंय वचका अंग वचका म्हणाले हे श्लोक सांगता असं श्रीमद भागवत म्हणतो. मूल कारण आमगेले इंद्रियाक आमकां काबू करू जायना म्हणलें. ते केदन काबू करू जात की ताका मुख्य जावन कसं जाय साधू संग जाय. साधू संग आईल कुडले त्या वैष्णवा कृपा मितीन आमकां थोडेची जप करचे इंट्रस्ट येता. मस्तपंत लेख उपोवची हांव चॅन्टिंग ग्रुपा आस एक दोन राउंड करतस जाल्यारी मिगेल कृष्ण भावनामृत वैरीत वचना भाव इत्ती वैर वचना म्हळ्यार आम्ही पळयत आम्ही हे 4 नियम पालन करताच. ताका ते 4 नियम कसले म्हळेले आम्ही आजी सांगील प्रकार कळूका. खंय आमगेले डायवर्शन जाता असं आमगेली श्रद्धा विचलित जाता असं म्हणाल पळोवका. कंची नियमांतू आमगेले विचलित जाता असं सुलभ असं इश्ना एकाक पंथा इत म्हळ्यार आमकां कळू आम्ही कळलं तिलेच तांतू वता असताची. एकाक पंथ तुमी म्हणू पुरोची 16 माल तो कंटिन्यूस करता असं जाल्यार तागेल ताका एकाक पंथ आमी त्या व्यक्तीक त्या जावचे पळय येता. कसलेय चुकी करून नसका. कसलेय नमुन्याचे वायलेशन जावन नसका. मनीस तो कलियुग जीव कृष्ण भावनामृतांत वैरेवचे पळयतस माया टेस्ट करतस ताका जाल्यार हात दवरून कृष्ण न्हय जमून जाल्यार तांगेले भक्त वैराडू पळयताची. कशी पुणी कोण वैरेव एकाक कंटिन्यू 16 माल करताची जाल्यार बाकीचे रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स मेंटेन करू जायच ना तांकां. एक दोन जाता तांणी म्हणून पुरो भारी कश्ट जाता या करू. शिला प्रभुपाद स्वाम्याला मस्त जणांनी म्हणलेलं असं. मालती माताजी यांनी श्याम सुंदर प्रभू त्यांनी इंटॉक्सिकेशनाचे एक्स्ट्रीम सिच्युएशनार आशिल्ले शिला प्रभुपादा मेळताना जाल्यार श्रीला प्रभुपादाल एकलेल्या कृपा मितीन कृष्ण भावनामृतांतू वन ऑफ द टॉप
वैष्णवास जे येतात नंतर त्यांची एक भक्ताला इम्पॉर्टन्स आम पक्कन पळयले कळेश ना तांगेलो संग मेळणू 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 आमगेल शुद्धीकरण जाता आम्ही स्वयं एफर्ट करचे काही कितली की गुणा चढ ते बघता मी ते नमगेले उन्नती जाता मस्त नमुने उदाहरण शास्त्रान सांगितलं असतं जाल्यारी हांव ह्या 2 पॉइंटांक एंड करूंक पळयता आसत श्रीला प्रभुपाद स्वामी फर्स्ट इम्पॉर्टन्स सांगता आसताची 16 माल कोरका म्हणून तेजेल्ले ಕೂಡಲೇ 16 माल सूल करताची ते केदनाय कोरका म्हणून तदनंतर सांगता असे त्या ब्रह्ममुहूर्तान करचे आसले भितर लायक म्हणून ताजे नंतर सांगता आसाची 4 नियम केदना कोण फॉलो करना की तांणी फॉलो करू सूर कोरका म्हणून तसल व्यक्ती मात्र मायाळ वैरी काबू करू जाता आणि तो कृष्ण भावनामृतान तू वैर वता कशी वैर वता हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा मस्त मस्त धन्यवाद कसले सांगितलं तू चुकी जाला म्हणजे म्हाका माफ कर का वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव वृंद की जय भागवत पुराण कोंकणी भक्त वृंद की जय निताय गौर प्रेमानंदे हिज डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपाद की जय गुरु महाराज की जय ओवर टू यू माताजी हरे कृष्णा हरे कृष्ण प्रभूजी. प्रणाम प्रभूजी. मस्त छंद करून तुम्ही आमका एक्सप्लेन केला हे 4 नियमांचे कसे पालन करका आणि कशी चॅन्टिंग वगैरे करका आणि आमका कशी प्युअर डिवोटीले असोसिएशन आमका कशी प्युअर करता आणि भक्तीन तू मुखार घेऊन वता ते तुम्ही एक्सप्लेन केला. शॉर्ट करून तुम्ही कसन सांगितलं ते तिथले म्हाका कोंकणी उलोवचे तितले समजायना. जस्ट एक ब्रीफ एक्सप्लेन करता तुम्ही कसन सांगला ते मागीर आम्ही क्वेश्चन आन्सर सेशन घेऊयात. तुम्ही फर्स्ट आमगेले 4 पिलर्स ऑफ धर्मा कसन आसा म्हणून सांगिला ते सत्यम तपा शौचम आणि दया हे कसे श्रीमद भागवतान तू सांगितलं असा म्हणून सांगला तुम्ही आणि भगवद्गीता 15 चॅप्टर अंतू बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ डिवोशनल सर्व्हिस इज डिटॅचमेंट फ्रॉम मटेरियल ऍक्टिव्हिटीज सांगला प्रभूजी. आणि आमगेले मनुष्य जन्म आमकां मेळ्ळा तांतू आमी GSB समाजांतू जन्म घेतिल्लो आसा. आमगेले मेन उद्देश साधू संग कळून कृष्णाक जावन मेळका हेची उरका आमगेले मेन इंटेंशन. आणि 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स तुम्ही मस्त छंद करून एक्सप्लेन केले प्रभूजी. तांतू फर्स्ट नो मीट इटिंग हे पिलर मृगालीले एक्झाम्पल दिवन नारद मुनी येऊन तांकां सांगता की तू तशी कर नाका तांगेले एक 1 मिनिट असोसिएशन जावन तो चेंज जाता मृगारी कशी चेंज जाता ते तुम्ही सांगला. आणि नो इंटॉक्सिकेशन तुम्ही ते श्रीमद भागवतांतू ते यदु वंशाले अंत कशी झाले तागेले कारण मदिरापान आसा हे तुम्ही सांगला प्रभूजी. मागीर नो गॅमलिंग अंतू महाभारतांतू ते कौरव पांडवांचे डायस गेम खेळिल्ले आशिल्ले शकुनी पांडवांक कशी चीट करता आणि तांगेले राज्य आणि वट्टू गेले ते सांगला तुम्ही. आणि इलिसिट सेक्स अंतू तुम्ही मस्त एक्झाम्पल दिले प्रभूजी. तांतू रावण आले एक्झाम्पल दिले शूर्पणखा आले मागीर ते यमलार्जुन प्रिया ते नलकुबेर आणि मणिग्रेव कुबेराले पूत ते कशी यमलार्जुन ट्री जाता आणि नारद मुनी येऊन तांकां कशे सांगता तुम्ही शापमुक्त कशी जाताले आणि कृष्णा तुमकां येऊन शापमुक्त करताले हे तुम्ही सांगला प्रभूजी. आणि तांतू तुम्ही एक अजामिलाले एक्झाम्पल बी दिले आसा. मागीर श्रीला प्रभुपाद हे वट्टू एनिमल सिव्हिलायझेशन म्हणटा आमी ते ऍडव्हर्टाइजमेंट पळयता ते म्युझिक चड करून आयकुचे सिनेमा सिरियल पळोवचे
ते वट्टू एक्झाम्पल म्हळ्यारी वट्टू ते रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स वॉयलेट करता ते आमी करचे ना तशी म्हणून तुम्ही सांगला. आणि चॅप्टर 16 आणि 17 डिमॉनिक ऍक्टिव्हिटीज एक्सप्लेन केले आसा आणि तांतू फ्री विल दिले आसा आमकां भगवंतानी आणि ते आमी कशे आमकी यूज करता तागेले हे तुम्ही सांगला प्रभूजी. आणि आमी 16 माळा जप करता ते केल्यार आमगेले कृष्णा कॉन्शियसांतू प्रोग्रेस जाता. माया देवी युद्ध करता मागीर आमगेले सिन्सियर एफर्ट्स उरका कृष्णा आमकां खंडीत हेल्प करता म्हणून तुम्ही एक्सप्लेन केला. आणि आमी कशे उरका 2.58 आणि तेमी एक्झाम्पल दिला आमी कशे उरका कासव म्हणकी आमी उरका आणि आमगेले मूळ उद्देश कृष्णाले भक्ती आणि सेवा करचे हेची उरका आमगेले मुख्य उद्देश. आणि नेक्स्ट 2.58 तुम्ही एक्सप्लेन केला. आत्मा कशी भौतिक एन्जॉयमेंट भायर येवची जाल्यार आमकां हायर टेस्ट जावका म्हळ्यार कृष्णा कॉन्शियस आमगेले इंद्रिय कंट्रोल करता आणि ते इंद्रिया आमी डायवर्ट करता कृष्णा कॉन्शियसांतू. आणि भक्ती रसामृताले एक्झाम्पल तुम्ही ते श्लोका तुम्ही एक्सप्लेन केला. भक्तींतू आमगेले पुरा इंद्रिया कृष्णा आमी डायवर्ट करता आणि हांव कृष्णाले सेवक आसा अशी म्हणून सेवा केल्यार कृष्णा तांकां पळून घेता. आमगेले मुख्य उद्देश कृष्णा सेवा करता हेची उरका. आणि तुम्ही ते हराव भक्तस्त तो महद्गुणा हे पण एक्सप्लेन केला. मेन आमकां साधू संग जाय आणि आमकां भक्ती ते साधू संग मिळाल्यार आमकां भक्तींतू इंटरेस्ट येता आणि आमगेले मन शुद्धीकरण जाता आणि कृष्ण कॉन्शियसांतू प्रोग्रेस जाता. लास्टली तुम्ही एक्सप्लेन केलं प्रभुपाद सांगता आमकां 16 राउंड्स आमी ब्रह्ममुहूर्ताक उठून केल्यार बेस्ट आणि 4 नियमांले फॉलो आमी केल्यार माया पार करून आमी कृष्ण कॉन्शियस कृष्ण भावनामृतांतू वयर आमी जाता वयर चढता म्हणून तुम्ही एक्सप्लेन केलं प्रभूजी. हे शॉर्ट तू म्हाका कितले म्हाका म्हगेले बुद्धीक कळना तितले हांव एक्सप्लेन केलं प्रभूजी आणि तुका चूक जाल्यार म्हाका माफ कराची. Thank you very much, Mataji. Jai Srila Prabhupada. It's very nice. आणि कुणाक क्वेश्चन प्रश्न असल्यार तुम्ही प्रभूजीक विचारचे. हरे कृष्ण.